ಎಲ್ಲೆಡೆ ಕೊರೋನಾ ಸೋಂಕು ಮಹಾಮಾರಿ ಹಬ್ಬುತ್ತಿರುವ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಇದೀಗ ಹಲವು ಕಡೆಗಳಲ್ಲಿ ವಿಶೇಷ ಪೂಜೆ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳನ್ನು ನಡೆಸಿ ಕೊರೋನಾ ಸೋಂಕು ನಿರ್ಮೂಲನೆ ಮಾಡಲು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಲಾಗುತ್ತಿದೆ. ಅದೇ ರೀತಿ ಕಾಶಿ ಮಠಾಧಿಪತಿ ಶ್ರೀಮದ್ ಸಂಯಮೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ತಮ್ಮ ಪಟ್ಟದ ದೇವರಿಗೆ ವಿಶೇಷ ಪೂಜೆ ಅಭಿಷೇಕವನ್ನ ಸಲ್ಲಿಸಿದರು. ಈ ಸಂದರ್ಭ ಹಲವು ಮಂದಿ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. भयकृत भयनाशनः म्हणून सहस्रनाम विशेष नाम आमगे खर्च भय अर्चकी तुवेची भय नाश करचे तुची मुक्त शुल्क दोन नाम देवा विशेष विशेष कीर्ती अर्चे देवा आज तू आमका संगी लोकात देशात राष्ट्रात विशेष जाम नाना राष्ट्रात सगळे कसके कंड गल्या भय आल्या देवा ते भय तू दूर करका तुगेल शरणांगद एल्यात मात्र तू नाश करता देवा तुगेल तेमनाले विशेष ये पर्व कालारी तंतु या विशेष जाम सृष्टि यदि साथ विशेष जाम तुगल अनुग्रह आकते हम यदि सचकी कंठ गई या के सर्वे कंठ दूर जाम का विशेष तुगल सानिध्य